अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। बोलो बोलो बाबा बैजनाथ की। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से कथी पीसी जी ह कथी घिसी जी ह कथी पीसी जी कथी घिसी जी नहीं मिली निहारला से स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से तो कथी घिसी जी हो कथी पीसी जी हो कथी घिसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारला से स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से देवघर जाई न घुरी आई न सुनी भोला जी भांग के पाता न लहुका कहाँ बझोला जी हाँ ढाबुर कमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई तो देवघर जाई न घुरी आई सुनी भोला जी तो भांग के पाता न लहुका कहाँ बझोला जी ढाबुर कोमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई एही जानो मिली उहाँ जाके पिली गिराई न झगड़ला से स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से नशा छोरी मुँह मोरी न खिसियाई जी तो हलियाई रौआ खाई मेवा मलाई जी संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में नशा छोरी मुँह मोरी न खिसियाई जी हलियाई रौआ खाई मेवा मलाई जी संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में
सौरभ ये सवरिया रतन रतन से रहे गांजा के मारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसारला से तो कथी घेसी जी हो कथी पीसी जी हो कथी घेसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसारला से।